ऑपरेशन सिंदूर जिंदाबाद, भारतीय सेना जिंदाबाद। श्रोता संगवारी मन ला जय जोहार। मोर नाम जेमा साहू हे। मैं ग्राम बड़े हरदी, तहसील पुसौर, जिला रायगढ़, छत्तीसगढ़ के रहवइया हंव। पाकिस्तान हर हमर देश के धड़कन कहे जाने वाला कश्मीर के पहलगाम में पहुंचे सैलानी मन के ऊपर आत्मघाती हमला करके कई झन ला हताहत कर दे रिहिन। फेर हमर देश के सेना हर देश के प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में जवाबी हमला करके ओमन ला मुंहतोड़ जवाब दे हवे। हमर देश के रक्षा करइया तीनों सेना के जवान मन आधुनिक तकनीकी के इस्तेमाल करके पाकिस्तान के कई ठन आतंकवादी शिविर ला नेस्तनाबूद कर दिन। आगे भी हमर देश के तरफ आंख उठा के देखइया मन ला सेना मन नइ छोड़े अउ ईंट के जवाब पत्थर से ही दिही। ए हर हमर देश के सेना के शौर्य, जोन मन ला हमर देश के प्रधानमंत्री मोदी जी जवाबी हमला करके पूरा छूट दे हवे। सेना के ऐसे शौर्य और साहस ला बारंबार सैल्यूट है। जवाबी हमला करके हमर देश के सिर ऊपर उठइया देश के प्रधानमंत्री मोदी जी ला एकर बर धन्यवाद है। अउ हमर देश के जवान मन के भी धन्यवाद है, जोन मन अपन वीरता और शौर्य ला प्रदर्शन करके दुश्मन के नाक में दम कर दे रहिन। जय हिंद, जय भारत।